ततो जयमुदीरयेत् मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः।
अस्थि हृदय नाडीमान लिंग इंद्रिय छिद्रादि तृतीय मासे ए प्रसिद्धि चतुर्थ मासे धातु होए पंचमे क्षुधा तृषा बहे तदन्ते षष्ठ परिमित क्षुधा तृषारे से पीड़ित गर्भवेष्टने बद्ध होई दक्षिण कुक्षिरे भ्रमई जननी जे द्रव्य भक्षयी शेरसे ता धातु बढ़ई मूत्र पुरीष रक्त लाळे कृमि पीडित समाकुले तहि जन्त्रिते सोई कृमि संकुल मध्ये रहि अति कोमल कळेबर कृमि भक्षणे नोहे स्थिर अंग काटन्ते कृमि माने प्रज्वले देह प्रतिक्षणे बहुत क्लेश तहि पाई क्षण क्षणके मूर्छा जाई उष्ण लवण कटु तीक्ष्ण क्षार आम्बीड जा भक्षण जननी आहार करई शेरसे सर्वांग पीडई करई वेदनाकु जात तेणे ता सर्वांग पीडित निवास जरायु भितरे नाडीरे बेष्टित निर्भरे कुटिल भावे शिरोधर पृष्ठ कुटिल कळेबर मातृकुक्षिरे देई शिर पड़ी जे थाई नोहे स्थिर शरीर चाली न पारई पिंजर पक्षी प्राय होई से गर्भे पूर्व कर्म बसे बहुत जन्म ताकु दिसे सते जन्मर कर्म जेते सुमरु थाए गर्भगते से पाप पुण्य मने ध्याई बहुत विश्वास छाड़ई ता फेड़ी न पारई केही कर्म आयत्ते बस होई सुमरी पूर्व जन्म दुख सुख न लभि से विमुख सप्तम मास आदि करी ता देहे ज्ञान थाई पूरी प्रसूति बात बलियार तेणे कंपई ता शरीर देह को अस्थिर करई कृमि जे
बढ़े ता भ्रमण दुस्सह से दुख कषण तदन्ते शुण गो जननी भाड़ई दिवस रजनी अति विमुखे कष्ट सही से गर्भे आत्मा को देखई तारूप अति मनोहर ध्याने जानई ता शरीर निरते भाले एक चित्ते भक्ति रे मन प्रमोदिते सप्त धातुरे बंध होई अंजलि करिण प्रार्थई भय विचारई मनर केमन्ते एथु हे विपार एथु निस्तार मोके मन्ते आतंके चिन्तई निरते जेमन्ते आउ पुनर्बार ए गर्भ दुःख नहु मोर श्रीकृष्ण पादे करि ध्यान अति आनन्द सुखे मग्न एथु निर्गत मोके मन्ते ताहाको भावे अविरते से दुःख नघे नई चित्ते अनाथ मुझे गर्भगते वेदना पाउअछि जेते एथु धर नाथ मोते ए दुःख जे मन्ते नहिब हेमन्त कृपा मते हेब ए रूपे व्याकुले कसणे स्तुति करई अनुक्षणे जीव वाच तु नाथ पूर्ण ज्ञानमये आत्मा स्वरूपे वसुदेहे सकल हृदय प्रकाश गगने जेन्हे रवि त्रास एबे प्रणाम तोर पाए भोनाथ कर मोते दये ए गर्भवास दुःख मोते जेमन्ते न लागे जगते निर्लेप निरंजन तुहि तो रूप न जानन्ति केहि तो पाद न भजिली मुहि अशेष गर्भे देह बहि तेणु सकल गर्भवास जन्मिण पुणी जाई नाश तु एबे मोते दया कर ए गर्भ संकट उद्धर ए महागर्भर कषण एथु उद्धर नारायण ए गर्भ होइले निस्तार तोर चरणे चक्रधर मु पापी भजिबि निरते ए दुःख न लभे जे मन्ते भोनाथ तोहर चरण पशिली आजे मो शरण जगत रक्षार निमित्त इच्छाए नाना तनुभूत मुहित अटई असत ए गर्भ कष्ट मौचित तो रूप देखाइलु देव अपूर्व दयालु स्वभाव गर्भ को आनिला जे मोते तापादे स्तुति मो निरते तापादे पशिली शरण से मोते करु परित्राण सेवई तार पाद गते अशेष कर्ता जे जगते जे प्रभु सृष्टि रक्षा पाई इच्छा रे शरीर धरई जे कला एतादृश गति मु पापी अतीब दुर्मति से प्रभु ए कष्ट रखिबे ता बिनु आश्रा नाही जीवे ताहांक अभय चरणे शरण गली एक क्षणे से पादे जे प्राणी प्रपन्न न लागे ए दुःख वृजिन मु कष्टे जननी गर्भरे अछई माया कळेबरे जीव स्वरूपे अछि मुहि मो निज कर्मे बंदी होई अछई बंधन पराए ए गर्भ पीड़ा अति भये नमई ताहांक पयरे जे देव छन्ति मो हृदरे विशुद्ध विकार विहीन अखंड बोध अनुदिन त्रिविध संतापे तापित हृदय हुई प्रतीत नमई ताहांक चरणे सेनाथ रखु एक क्षणे ए
ପଞ୍ଚଭୂତେ ବିରଚିତ ଏମନ୍ତ ଦେହେ ମୁହିଁ ସ୍ଥିତ ମିଥ୍ୟାରେ ଆଚ୍ଛନ୍ନ ହୋଇଛି ବୁଝିଲେ ସତ୍ୟ ନୁହେଁ କିଛି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅର୍ଥେ ଗୁଣେ ଚିତ୍ତ ଏଥେ ମୁଁ ବଦ୍ଧ ବିରତ ବନ୍ଦଇ ସେ ପ୍ରଭୁ ଚରଣ ଏ କଷ୍ଟ କରିବେ ତାରଣ ଅକୁଣ୍ଠ ମହିମା ତାହାର କେବେ ହେ ନଥାଇ ବିକାର ଯେଣୁ ସେ ଆଦି ନିରଞ୍ଜନ ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ଭିନ୍ନ ସେ ପ୍ରଭୁ ପରମ ପୁମାନ ଦିଅନ୍ତୁ ମୋତେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଜାମାୟା ଆବରି ରହିଛି ଏଣୁ ମୁଁ ସବୁ ବିସ୍ମରୁଛି ତେଣୁ ଭ୍ରମଇ ଏ ସଂସାରେ ଶ୍ରମେ କାତର ନିରନ୍ତରେ ତାହାଙ୍କୁ ଭଜିବଇ ଯେବେ ଏ ଦୁଃଖ ନିସ୍ତାରିବି ତେବେ ଭଜିଲେ ନିଜ ରୂପ ପାଇ ନ ଭଜି ପାର ହେବି କାହିଁ ସେ ପ୍ରଭୁ ବିନୁ ଏହୁ ଜ୍ଞାନ କେ ଦେଇ ପାରି ମୋତେ ଆନ ତାତହୁ ଜ୍ଞାନ ମୁଁ ପାଇଛି ଯେଣୁ ମୁଁ ତ୍ରିକାଳ ଦେଖୁଛି ଏଣୁ ଏ ଗର୍ଭ ଦୁଃଖ ଘୋର ନ ଜାଣେ ଶରୀର ମୋହର ଏଣୁ ଯେ ତାହାଙ୍କୁ ଭଜିବି ତେବେ ସେ କର୍ମକୁ ଚିଣିବି ଯାହାର ଅଂଶ ସ୍ଥିର ଚରେ ବ୍ୟାପିଛି ଭୁବନ ଭିତରେ ବନ୍ଦଇ ତାହାଙ୍କ ଚରଣ ଭୁନାଥ ଦେବା ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ବାଳ ଚଞ୍ଚଳ ଭାବେ ମୁହିଁ ତୋ ପାଦ କମଳେ ପୁଚ୍ଛଇ ଜନନୀ ଉଦର ଗୁହାରେ ପୁରୀ ସମୁଦ୍ରାଦି କୂପରେ ଅବଶେତ ହିଁ ମୁଁ ପଡ଼ିଛି ଜଠର ଅଗ୍ନି ଦହୁ ଅଛି ତହୁ ବାହାର ହେବା ପାଇଁ ସଭଏ ମାସ ଗଣୁଛଇ କେବେ ସେ କରିବେ ବାହାର ସେ ପ୍ରଭୁ କୃପା ପାରାବାର ଯେ କଲା ଏତାଦୃଶୀ ଗତି ଲଭିଲି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ମତି ସେ ବଡ଼ କରୁଣା ସାଗର ଯେ ମୋତେ ଦେଲେ ଜ୍ଞାନ ପର ମୁଁ ତାଙ୍କୁ କି ସେବା କରିବି କି ଦ୍ରବ୍ୟ ଦେଇଣ ତୋଷିବି ସେ ନାଥ ଦିନ ବନ୍ଧୁ ଯେବେ ସଗୁଣେ ତୁଷ୍ଟ ହେବେ ତେବେ ଅଞ୍ଜଳି ବିନୁ ନାରାୟଣ ମୋହର ଦ୍ରବ୍ୟ ନାହିଁ ଆନ ଏ ଯେତେ ଜୀବ ପଶୁ ଆଦି ଅଜ୍ଞାନ ଦେହେ ନିରବଧି ଦେଖନ୍ତି ସୁଖ ଦୁଃଖ ମାତ୍ର ଏଣୁ ହୁଅନ୍ତି କ୍ଲେଶ ପାତ୍ର ଯେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଦେଲେ ମୋତେ ଯେ ବୁଦ୍ଧି ଘେନି ଅବିରତେ ଏ ଦେହ ଭିତର ବାହାରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେଖୁଛି ତାହାରେ ଏ ଘେନି ସୁଖେ ଆଶା ନାହିଁ ଦୁଃଖକୁ ଭୟ ବା କାହିଁ ଯେ ମୋତେ ଦେଲେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ସେ ପାଦେ ମୋହର ବନ୍ଦନ ସେ ପ୍ରଭୁ ରୂପ ମନୋହର ଦର୍ଶନେ ଲୋଭ ଚିତ୍ତ ମୋର ସେ ରୂପ ସୁଧା ଆପ୍ୟାୟନେ ତୃଷିତ ଲୋଚନ ସଘନେ କେବେ ହେ ନ ପାରଇ ଛାଡ଼ି ଆନନ୍ଦେ ସୁଧର୍ଣ୍ଣବେ ବୁଡ଼ି ବହୁତ ଦୁଃଖର ଆବାସ ଏହି ମୋହର ଗର୍ଭବାସ ମୁଁ ଦୁଃଖେ ବଞ୍ଚିବି ଗର୍ଭରେ କେବେ ହେ ନ ଯିବି ବାହାରେ ସଂସାର ଅନ୍ଧକୂପତି ତହିଁକେ ଯେ ଯିବେ ଗମନ୍ତି ତ ମାୟା ଘୋଟଇ ତାହାକୁ ସେ ସତ୍ୟ ମଣଇ ମିଥ୍ୟାକୁ ପଡ଼ଇ ସଂସାର ଚକ୍ରରେ ପୁତ୍ର କଳତ୍ର ମାୟା ଘରେ ଏଣୁ ବାହାରେ ନ ଯିବଇ ମୁଁ ଗର୍ଭେ ମୋକ୍ଷ ସାଧିବଇ ବ୍ୟାକୁଳ ନୋହି ଏ ଗର୍ଭର ସହିବି ଦୁଃଖ ମହାଘୋର ଆତ୍ମାକୁ ତାରିବି ଏଠାରେ ମନ ନିବେଶି ଆତ୍ମାଠାରେ ସାରଥି ବୁଦ୍ଧି ବିବେକକୁ କରିଣ ତାରିବି ଆତ୍ମାକୁ ଗର୍ଭନିବାସ ଦୁଃଖ ଆର ଯେମନ୍ତ ନୋହିବ ମୋହର ବିଷ୍ଣୁର ଚରଣେ ପଶିବି ଅଶେଷ ଗର୍ଭେ ମୁଁ ନ ଯିବି ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତି ନାନା ସ୍ତୁତି କରି ଗର୍ଭ ଯାତନା ଦୁଃଖେ ଡରି ସେ জীব অতি দুঃখে ছন্ন দুর্গন্ধ আঘ্রাণে অজ্ঞান
कहन्ति कपिल गोसाई से देवहूति मुख चाहि कपिल उवाच शरीर पवन
जीवन आदि जेते समर्पी थाई स्नेह चित्ते गुरुजनंकु माया करे तार विश्वास दिन हरे सेवक जन प्राय होई निरते सेवे सुख पाई ए जीव प्राणांत काले तारूप ध्याने सुनिश्चले से नारी स्वरूप धरई पुरुष अंग प्रति जई से माया रूप होए पति गृहतनय सुतानाते ताहांक स्नेह बस होई से मृत्यु बोली न जानई जे सने व्याध गीत गाई मृगता शुणी तो सहोई गीतरे देई थाई मन न जाने आत्मा विनाशन ए जीव रूप कले बर कर्म करई निरंतर लोकरु अन्य लोक जाई संचित कर्म जे भुंजई से कर्म बसे गतागत कर्म करई अविरत कर्मर समापत नाही जेणु त संतत करई जे सूक्ष्म लिंग कले बर सेहिटी उपाधि जीवर स्थूल शरीर भोग स्थान से पंचभूतेषु घटन हेबेनि कले बर जे
श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे कापिलेयोपाख्याने जीवगतिर्नाम 31 श्री जगन्नाथ जय जय श्री जगन्नाथ जय।